काबर दुआरी में खड़े हस सुबह ले? सुबह ले कहा था, काय बजे से देख तो। हाँ, तो सुबह के ही तो 7 बज के 38 मिनट होए, मतलब 7:30 होए। हाँ। सुबह के। रोजमर्रा के काम, पानी भर के नहा आए हैं। और तो नहा रहा था, देखा था, नानू बुलावा था, तो अपन मदद करे लागे। दोनों झन मिल के करबो, कहा था। ले, ठीक है। तो पानी गिरत हे, तो इल देखत खड़े हे मैया, नहीं तभी मेर खड़े होने वाला नहीं रहिस हे। पानी बिहाव होत हे। तो नींबू पानी बनाए हे, मन ह मोर उठत ले नींबू पानी बन गे हे, अउ एमन पी डरे हे, मोर बर रखे हे, तो मैं पीने वाला हूँ, मुँह धो के आए हूँ अभी। और हमर एती बहुत मच्छर हे संगवारी हो, रात के उठ उठ के मैं ह अगरबत्ती जलात रहेंव, दू ठो अगरबत्ती जलाए रहेंव, फिर ना नाक कैसे लगिस ना, छींक आए लगिस मोला, त एक ठो ला बुझोए हंव, एक ठो जलिस हे। अब बने काट करथली वाले मंगा ले, ये वाले अगरबत्ती हे, अति चाबत रहे। देखा तो मैं रात के पहली ले ओधार रहे। हाँ, तो बाद में फिर ऐसे। भूसड़ी मन सब बहुत हो गए ना, फिर मन डबरा है, पानी बाद एकदम ये हो गए है, कंघी करे लगी। एक ठन मुंह चला पानी। अभी जन घर में हो। मैं पानी ल ना अटक अटक के पीथंव, अम्मा मन कहिथे अटक अटक के पीथस तो लगथस पिए नहीं आए पानी, ऐसे ही के। हाँ, मैं पानी कम भी पीथंव। जी तो मोला आए दिन चिल्लात रहिथे, "तैं कम पानी काबर पीथस, ज्यादा पानी पिए कर।" अउ चिंटू ल बने पानी पियाए कर देथे। अंदर के शक्कर नहीं पूरा है। देखो संगवारी, आ गए मिठिया ह उठ के, अउ ये दे डैड भी उठ के आ गए हैं, जमावत है। का अभी उठ के आवत है? पहले ना आई है, एकदम सुबह ले उठ जा रहा है। अभी उठ जाता समझे? लेकिन अब सो जाते, फिर सो जाते। अब उठे बर उठथे तहन फिर सो जाथे। अब पहली उठे ना तो टहलत रहे। कैसे जी? इधर देखो, इधर देखो। अरे मिठिया हा मोर असन हे, है ना बिटिया? सुतेच रहिथे बिचारा, आलसी, आलसी बिटिया। अउ कोनो दिन एहू हा, हाँ, जल्दी उठ जाए, अउ कोनो दिन ना भाई, दोनों किसम के हे, कोनो दिन जल्दी उठथे, कोनो दिन लेट से उठथे। जेन दिन मैं एकदम नींद में रहिथंव ना, तेन दिन उठथे ह जल्दी। अउ तहन ना, "मम्मी, सुबह हो गई, देखो तो उधर खिड़की के तरफ," ऐसे कहिथे। एला मैं देखा के आदत डलवाए रहेंव ना, कई दिन ले मैं उठावंव एला त, "खिड़की की तरफ देखो, सुबह हो गई, रोशनी आ रही है," ऐसे करके। त अइसना हा चालाक हे हमर बिटिया, है ना बिटिया? ये देखो, ये चिंटू, ये शेर रोड के पार, इस पार से उस पार। पानी ह छिनकत भर हेवय। हाँ, आल है। नानी पेपर पढ़े जात हे। ये रोड से इस पार ये जंगल है, इस पार अब मोला चित्र देखा देखा के कुछ कुछ बतात रहिथे, पेपर पढ़ाथे, चिंटू ल देखाथे, अउ ओहू देखथे पेपर ला। है ना, ये कहाँ का है? आहा वो दाई हो, आ मोर नानचुक नोनी ल देखे बर वो गोदी में झूलना झुलावत हो। गाइस लोग को कहाँ दिखा रही हूँ, मैं तो अपना वीडियो बना रही हूँ। सो जा दाई, सो जा, ओ, सो जा बेटी, सो जा। भागिच, भागिच, भागिच। अब तो मैं बड़ा हो गया हूँ, कहिथे। आना बेटा, आना रे। संगवारी हो, अत्ती लाइट गोल होथे हमर घर, मतलब हमर गांव म, है ना। अउ एती बर मैं, हाँ, लौकी ला घिस के रख लिए हूँ। एकर बनही कोफ्ता, ओती बर राशन सामान लिखत हे गोलू ह। जीतू जी गाड़ी धोवत हे, लेकिन मैं नहीं देखाऊँ। देखावा? ऊपर ले खाबे बस। हाँ। ए दे, जीतू जी गाड़ी धोवत हे। और अम्मा हा चिंटू ला घुमाए लेके गइसे, अउ सब्जी के तैयारी में अभी थोड़ा से, वो देखो, आए बदक आए। अउ हमर गली बहुत सुंदर दिखत हे, देखो, बहुत अच्छा दिखत हे गली। तो संगवारी हो, अभी 10 बज के 38 मिनट हो चुके हे अउ एती खाना बन गे, कोफ्ता खट्टा मा, अउ ये मसाला कोफ्ता हे। मस्त, एकदम सॉफ्ट हे। अउ लाइट गोल हे, तो मैं जीतू जी ला हवा देथंव, खाना भी गरम गरम हे, कुछ नाश्ता भी नहीं करे हे, हाँ, गरम खाना भी हे, ऊपर से लाइट भी नहीं हे, तो मैं हा एला हवा देथंव। जी, कैसे? का कैसे? नहा डरे? नहा डरे हूँ, खा डरे हूँ। कपड़ा सुखो के आत हूँ, नल चालू होइस हे, मतलब लाइट आइस हे तो फिर पानी भर के आत हूँ। पानी नहीं रहिस, लाइट अत्ती गोल होत हे, अत्ती गोल होत हे, उतना गर्मी बहुत। मोर नींद तो परबे नहीं करत हे यार यहाँ। नींद ह नहीं परत हे, दिखात हूँ तोर मुंह, दिखात हूँ। भोए भोए सुतथे ना बेटा, भोए भोए सुतथे अउ नींद नहीं पड़त हे कहाथे। त मैं कैसे दिखात हूँ? मैं कैसे दिखात हूँ? मतलब? रेडी हो जात हूँ। का करे बर रेडी होबे? सरप्राइज। मैं तैयार होके आत हूँ संगवारी। आज तैं बता, मैं कौन सी साड़ी पहनूँ? आज तैं मोला बता, मैं कौन सी साड़ी पहनूँ? ये नया वाले एको बार नहीं पहरे, वाला पहन लो। हेलो। चल। चल भाग उधर, चल भाग, चल भाग। ओ जा, बाबूजी बुलाए तेरे पहले। बहुत सुंदर दिख रहा है। ए हे, जे ना, मतलब तेले तेल। ए दई, आ बेटा, आ यार, मेरा दादा भैया कौन है? त इंस्टाग्राम में पोस्ट मेरी मम्मी को किसने डांटा? मेरे मैया को किसने डांटा, मेरी बिटिया? और सांस कैसे लेगा? चला। जा सोबे जा। जा ऊपर सोबे जा। हाँ, मने कैसे दिखत हे? बिटिया को नहीं डांटना। चल ना, कल आएगा बिकालू। ठीक है, तेरे भैया को वहाँ बताऊंगा तेरे को, ठीक है? मोर जिगर के टुकड़ा हे, मत डांटे कर। मोर बिटिया ला मत डांटे कर। मोर तो चाबे तो लिखा मैं, रुक दे। नहीं सीखो हे चाबे बर, अपन मन से कुछ नहीं करे, हमें सब झन से कुछ ना कुछ, कुछ ना कुछ थोड़ा थोड़ा सीखे। कहाँ गए चाबे वाले हैं? चाबे वाले तो सीखो। अम्मा का बेटे। चलो आप मेरे साथ बैठो, मैं आपको भी रेडी करूंगी। स्टीम निकाल दिया लाडो ने। मम्मी लगा। जा जेम्स लगा उधर ले जा। तो अपने पे लगा। क्यों? तैयार होई चलत हे एकर। तो कैसे? काबर नहीं होबो तैयार? मैं तैयार हो, कैसे लगथे मैं, मतलब अब ना मेकअप करे नहीं आया अच्छा से। सबसे पहले मैं अपन खुद के तारीफ करहूँ संगवारी। मैं अपन, अगर मैं हा वैल्यू नहीं करहूँ, अपन आप ला अच्छा नहीं समझहूँ, तो मोला दूसर थोड़ी समझ। सबसे पहली अपन आप से प्यार करना चाहिए, तब दूसर भी हाँ प्यार करे। ओकर बाद तो फिर का होथे? ओकर बाद तो का होथे? देख के, बस, बस, थक जाओ, थक जाओ। रुक जाओ, रुक जाओ, इतना भी वीडियो मत बनाओ, इतनी भी सुंदर नहीं हूँ मैं। तो अब गरमाथे लाइट गोल होगे, पूरा रेडी होके बाद मोला गर्मी लगथे, ओतका बेर नहीं लगे। मोर तैयार होती होती 3-4 बजे लाइट गोल होगे संगवारी हो। और ए नानू के सैंडल ला पहिर मोर चप्पल दे। एक मैचिंग आथे और थोड़ा से हील भी है। और मोर ह धोती पर परे होई गे। वो पानी गिरे थे, जा पानी में भीग जाता फिर। और ऐसे ढंग के जात हूँ। कहाँ जाबे? मत जा भाई, कहीं में ठीक अंदर आवत है। तो का करो मेरा? वीडियो रील बनाई में जा। रील्स? लेन तो दे, एक कोठी अपन हाथ में पकड़ के बनाओ। आ तोर संग बनाओ, दे मैं खड़े। तो संगवारी हो, मोर बात पूरा नहीं हो रहिस हे। मैं अपन संगवारी मन ला ए कहना चाहत रही हूँ कि सब कोई अपन अपन बर सुंदर ह, है ना? कोकरो कहे से कुछ नहीं हो जाए, कहैया मन कहत रहिथे, सब सुंदर ह अपन अपन बर। यही कहना चाहत रही। ऐसे कर नहीं, मैं इसने वीडियो बनाता हूँ जी, ठीक। तो ए दे, अब का कही हो कहत रही, मैं भुला थक गए हूँ, जाता सोहूँ पीते। खाए नहीं हो जाता हूँ, खाहूँ कहत रहे। सुरता आही त गोठियाहूँ है संगवारी। तो चलो, अब मैं बता देता हूँ संगवारी हो, मैं ह एखर सेती रेडी होए हूँ कि मैं सोचे हूँ रक्षाबंधन बर एक साथ नहीं मिले रहेन, अभी मिले हन तो सब फैमिली एक साथ हन, तो आज केक कट कर लेबो रक्षाबंधन के सेती, ऐसे करके। तो ओकरे वजह से मैं केक मंगाए हूँ, अभी तक मोर केक आए नहीं है, मोर मूड ऑफ होवत है, है ना। तो फिर मैं अगला वीडियो मिलहूँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।